साहब का खटका ऐसा है, कई चीज उनकी, मतलब, घरूं जो राय साहब की धुन है ना, वो ऐसी है कि और किते कोन पांदी। हाँ। और ना वह आजकल भी बहुत सारे ऐसे कलाकार हैं, पूरी भी कोन तारते, अगर वो छेड़ा छेड़ भी दे तो। तो वो थोड़ा सा जी राय साहब की वो झलक दिखाओ आप इसमें। जो राय साहब की मेन धुन थी ना, मेन असली जो धुन उसकी, तो इस तरह थी वो। चोरी जुआ जामनी और पराई ना ओ, जै इन चारां नै छोड़ दे तो फिर क्या की तकरार। जै थ्या जा चौरे पहाड़ के ऊपर, क्या बात। फेर ठिकाणा ना और चोरी सट्टा बुरी बला, कदे भूल के लाणा ना। जामनी तपदक की बीमारी के बीच में आणा ना। ओ, और चोरी सट्टा रे बुरी बला, कदे भूल के लाणा ना। ए रे बीर पराई तकणे आळा, ओ सब तै भूंडा जार। जै इन चारां नै छोड़ दे तो फिर क्या की तकरार। क्या? ये उनकी मेन धुन थी जी। जी। और ऐसी कोई विशिष्ट धुन राय साहब की जी? बस कई चीज इनसे हटके गाया करते हों। कई तो अपनी कंपोज खुद की बनाई हुई है, कई और तरह बनाई हुई है। तो कई चीज सांगियों से अलग गाया करते हों। कैसे? जैसे झूलना। तो झूलना, अली बख्श, न्याल दे, कई तर्ज होया करती ना। हाँ, ये सारी सुना दे फिर, थोड़ी थोड़ी करके। अच्छा, झूलना सुनाते हैं आप। हाँ जी। मनै बैठत बैद मनाई री, दिए ताल कंठ चतराई री। पांडवां नै समर ली माई री, एक दिन कुलछतर पै जाए कै। परबत पै गढ़ा हंडोला री, परबत पै गढ़ा हंडोला री, तेरे अंग में सूआ चोला री, दुश्मन पै गेर दे गोला री, आइए भूरा शेर सजाए के। क्या? ये झूलना हो गया। ये झूलना। सांगी नहीं करते आजकल इसमें? बहुत कम आवे जी। सांगी मेरे ख्याल एक आधा गांदा, और कोई गांदा नहीं। अच्छा जी, और आप बता रहे थे न्याल दे। हाँ। न्याल दे का किस्सा है कि वो अपने विरह की और दुख की बात बता रही है अपनी सहेली से। जी। धन बिन किसी धनासरी मेरी बाई, रुत बिन किसेरी मल्हार। धन बिन किसी धनासरी, तो रुत बिन किसे मल्हार। एरी भाइयां बिन गायड़ किसी मेरी बाई, पीह बिन किसेरी सिंगार जग में, पीह बिन किसेरी सिंगार। छोड़ के डिगर ग्यारी, मनै पोता चकवे बैन का मेरी बाई। क्या बात। ये निहाल देओगी। एक और कह रहे थे आप इसके अलावा? वो अली बख्श। अली बख्श। हाँ, अली बख्श ऐसा था, अली लोचन वाला किस्सा है कि तो उसमें जो देव शराबी होया करता, उसका भाई शराबी था, वो शराब पिया करता, और घर की हालत जो होती बहुत कमज़ोर हो जाती है कि उसके बाप के धोरै फीस देने के लिए पैसे नहीं है। चूड़ी भी थी उसकी माँ की, वो भी बेच के खा गया। तो वो पढ़्या करता चमन, और वो अपने पार्टी में बैठा मजे ले, मुजरे उड़ा रहा। तो वहाँ जब चमन उससे मिलने जावे है अपने भाई ते, शराबी ते, तो वहाँ अली बख्श बना राय जी ने, राय धनपत सिंह ने। जी। चमन गया उस होटल में जहाँ बैठे आप नवाब, घरां माता रे भूखी मरती है, तेरी उड़ती रे रोज शराब, उड़ती रोज शराब, तेरी उड़ती रोज शराब, भाई रे तेरी उड़ती रोज शराब, भाई रे तेरी उड़ती रोज शराब। जी।